गंभीर वाला सवाल पूछत हों। अभी जो कंट्रोवर्सी चलत हे, हाँ। पोस्टर वाला बोलत हमर पिक्चर नहीं लगात हे, ये पिक्चर नहीं लगात हे, एक जो वितरक हे वो, ओकर वीडियो सामने आथे, एकर बारे में आप मन का कहना चाहते हैं? देखो, अगर पोस्टर की बात करें तो ये डोली लेके आजा पिक्चर के बारे में है। मैं वो पिक्चर के साथ हूँ, डोली लेके आजा, काबर कि देखो, कभी भी पिक्चर छोटे और बड़े नहीं हो, कोई भी पिक्चर, छत्तीसगढ़ी पिक्चर है ना, बजट ऊपर नीचे हो सकत है, और बजट भी काबर ऊपर नीचे होथे, कहानी के हिसाब से, कहानी के हिसाब से बजट तय होथे। तो पिक्चर कभी बड़े छोटे नहीं, एक। और छत्तीसगढ़ी पिक्चर के ऊपर छत्तीसगढ़ी पिक्चर के पोस्टर लगाने हैं तो निहायत ही गलत बात है भाई। वो छत्तीसगढ़ी पिक्चर हमर भाखा बोली पिक्चर है और दूसर पिक्चर भी हमर भाखा बोली के, तो सबला जगह मिलना चाहिए। नगर निगम ठीक है, जगह कम दे है शहर में, लेकिन जितना जगह मिला है सबला जगह मिलना चाहिए। और वहाँ पहले से पोस्टर लगे हैं, दूसरा पोस्टर लगाए के जगह नहीं है, मत लगाओ, दूसरी जगह लगाओ। लेकिन एक पोस्टर के ऊपर, जबकि दोनों पिक्चर चलत है अभी ना, तो ऐसे नहीं करना चाहिए, गलत है। और एकर मैं बिल्कुल सपोर्ट नहीं। मतलब साल 2025 में हमन देखत हन, मतलब एकदम भक्कम से पूरा एकदम लाइन लगे है पिक्चर में। 40-45 पिक्चर तो बन के पड़े हैं, अभी रिलीज के लिए जगह नहीं मिलत है। मतलब मैं अभी देखत हूँ, मैं जनवरी में एक ब्लॉग बनाए रहे हूँ मैं, हाँ, वो हाँ, देखे मैं। मैं बोले हूँ, छह पिक्चर आथे, वो सब पिक्चर एती ओती भागे। मतलब अतना मारामारी है, एक एक हफ्ता के आड़ में पिक्चर है, छत्तीसगढ़ी पिक्चर, अतना छत्तीसगढ़ी पिक्चर है। मतलब एक बात और बताऊँ, जम्मो छत्तीसगढ़ में जो सिंगल स्क्रीन है ना, सिंगल स्क्रीन जिंदा ही है आपके छत्तीसगढ़ी पिक्चर की वजह से। ठीक है, आप राजधानी की बात छोड़ दो, तो अगर सिंगल स्क्रीन की बात करूँ बाहर बाकी जगह में, वो पहली छत्तीसगढ़ी पिक्चर लगाते, बाद में वो हिंदी लगाई। तो आप देखो, अभी पुष्पा है, पुष्पा 2 अतना बड़ा हिट, ओकर सामने डार्लिंग प्यार झुकता नहीं आई, और वो चलिस ना, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 भी ठीक ठाक चलिस। अब पुष्पा के सामने चलिस वो पिक्चर है, तो अपन रीजनल के पिक्चर तो गर्व के बात है जी। गर्व की बात करूँ, विलेन के जो डेब्यू करे हैं, बिल्कुल ताबिर हुसैन भैया की बात कर रहे हो। देखो, एक बात याद रखो, एक्टिंग आप कैसे करत हो पर्दा में, ओला डिसाइड करथे जनता। अगर आपके एंट्री में पब्लिक खुश है, आपके एंट्री देख के खुश होथे, एकर मतलब आपके काम पब्लिक ला पसंद आथे, सीधी सी बात। और जब जब ताबिर स्क्रीन में आथे, पब्लिक में मजा आथे। मजा आथे। वो एक ठन बॉडी लैंग्वेज रखे है अपन चाल, ऐसे वाले, हाँ, हाँ। ऐसे, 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 ऐसे वाले, वो कमाल है। कमाल, कमाल। तो ओकर जो बॉडी लैंग्वेज है, ओकर आँखी देखे के तरीका, बात करे, डायलॉग डिलीवरी के तरीका, तो वो पब्लिक एंजॉय करे। विलेन जरूर है, लेकिन कमाल के अभिनय करे हैं और लगत नहीं है वो डेब्यू करे हैं। अब मोला लगत है, मोला अपन बोरिया बिस्तर बांधे ल पड़ही, काबर कि वो पत्रकार आदमी है, विलेन बन गए। अब मैं इंडस्ट्री के विलेन हूँ, तो मोला अपन बोरिया बिस्तर बांध के ई रिक्शा चलाए ल पड़ही, ऐसे लगत है। नहीं, नहीं, वैसे बिल्कुल नहीं है। आप मन के भी एक बड़ा गजब छवि है छत्तीसगढ़ में।